बाकायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे 2 भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है वो मेरी तकलीफ है। कदहीं असां खां विसरी न सघंदियां हर कंहिंखे हर कंहिंखे हर 27 दिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 दिसंबर योम शहादत जे मौक़े ते सुर्ख सलाम पेश करियूं था, जंहिं पंहिंजे मुल्क ऐं क़ौम लाइ पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनो ऐं ज़िले खैरपुर में पाकिस्तान पीपल्स पार्टी MNA सैयद जावेद अली शाह जिलानी, MNA डॉक्टर महरीन रज़ाक भुट्टो, MNA पीर सैयद फजल अली शाह जिलानी, MPA सैयद अहमद रजा शाह, अलमारूफ सैयद प्यार अली शाह जिलानी, जिले खैरपुर जनरल सेक्रेटरी बैरिस्टर शिराज शौकत राजपर, तालके सदर एडवोकेट एजाज अहमद खोड़ो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जे नक्शे कदम ते हलंदे बिना के फर्क जे अवाम जी ख़िदमत करण ते संदन खे सलाम पेश करियूं था। पारा ताज मोहम्मद कोराई, एडमिनिस्ट्रेटर सोभोदेरो। विसरी न सघंदियां हर कंहिंखे हर कंहिंखे हर 27 दिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई।